साइट सुपर हाईवे पुलिस ऐं फ़ौरन जो आम्हूं साम्हूं फायरिंग जे नतीजे में हिकु फ़ौरू ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार ऐं ॿियो भॼण में कामयाब। ॾोहारी चाहे केतिरो बि ताक़तवर छो न हुजे आख़िरकार कानून जी पकड़ में अची थो वञे। साइट सुपर हाईवे थाणे जी हद में ॾोहारियुनि ऋण ॿारे ॾिनो हुयो। फ़कीरा ॻोठ जे रहवासियुनि ॾोहारियुनि ख़िलाफ़ सुपर हाईवे बंदि करे एहतिजाजी मुज़ाहिरो पिणु कयो हुयो। एहतिजाज खां पोइ कानून नाफ़िज़ कंदड़ इदारनि ॾोहारियुनि ख़िलाफ़ सख़्तु कार्रवाई शुरू करे ॾिनियूं आहिनि, जंहिंजे नतीजे में ॾोह बि घटिजी विया आहिनि। फ़कीरा ॻोठ जे रहवासियुनि दुकानदारनि ऐं रेंजर्स ऐं पुलिस जी कार्रवाइनि खे साराहींदे चयो त रेंजर्स ऐं पुलिस हाणे तमामु सुठो कमु करे रही आहे ऐं ॾोहारियुनि ख़िलाफ़ जेके ऋण ॿारे ॾिनो आहे ऐं ॾोहारी गिरफ़्तार बि थिया आहिनि। ज़ख़्मी हालत में बि उन्हनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। उन्हनि खे साराहींदे उन्हनि जे लाइ सिंध पुलिस ज़िंदाबाद, सिंध रेंजर्स ज़िंदाबाद जा नारा हणंदे उन्हनि खे दुआऊं पिणु ॾिनियूं वयूं आहिनि। दुकानदारनि जो वधीक चवणु हुयो त हाणे असां सुकून सां पंहिंजे इलाइक़े में घुमी फिरी बि सघूं था ऐं सुकून सां एतमाद सां ऐं इत्मिनान सां पंहिंजी दुकानदारी बि करे रहिया आहियूं।